शादी के रो रो के कार्ड भेजवाए बाबा हो अपना शादी के सुखीपुर बाजार पढ़े अगुआ नाये को हमके पूछल असो लॉकडाउन से शादी बाबा रुकल पढ़े अगुआ नाये को हमके पूछल असो लॉकडाउन से शादी बाबा रुकल कह दिन कृपा मिले जे हमारा आजादी में कह दिन कृपा मिले जे हमारा आजादी में रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपहर। बोला बोला बाबा बैजनाथ की शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के सुखीपुर बाजार सावने में आके जलवा चढ़ाई दू गो कांवर जोहरा ले आईब हाँ हाँ सावने में आके जलवा चढ़ाई दू गो कांवर जोरा ले आई भंगिया धतूर बेल पतई ले आई जड़ी बूटी गाजा चिलम ले आई बाबा चिलम ले आई चिलम ले आई संघवा में ले में भोला जी अपना रहनी के संघवा में ले में भोला जी अपना रहनी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के बोला बोला बाबा केदारनाथ की बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के सुखीपुर बाजार हर साल असरे में बीतेला लगन मिथलेश बिहारी रोशन रहेले मगन हे बाबा हर साल असरे में बीतेला लगन मिथलेश बिहारी रोशन रहेले मगन हमर बियाह कौन कुंडली में रहे पंडित जी खाली आगे साल कहे आ इहो साल चल जाई लागे हमारा बर्बादी में इहो साल चल जाई लागे हमारा बर्बादी में रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के पढ़े अगुआ नाये को हमके पूछल असो लॉकडाउन से शादी बाबा रुकल पढ़े अगुआ नाये को हमके पूछल असो लॉकडाउन से शादी बाबा रुकल कह दिन कृपा मिले जे हमारा आजादी में कह दिन कृपा मिले जे हमारा आजादी में रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के रो रो के कार्ड भेजवाई बाबा हो अपना शादी के बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपहर।